प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहित। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे। हरिहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। देहु पुतुर महारानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। ओ, द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। देहु पुतुर महारानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। हो, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे, नी आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाथ ला टांगो, अंते ल देखथस, कोचक तो ला। उइला देखे ला, तुन हमला देखे ला हे। कथा कति होथे तेला समझो गा। ई तो सब दुख के कारण हमन भगवान के जगह म आके बैठ। ए कहाँ जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, जोरदार जयकारा सब लग लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही ते नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, ये मन बन गे गौरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक काम करो, अब आथे ते अपन व्यवस्था में बैठी, बैठारे व्यवस्था जमाहू ना, तब बंद के होत ले बैठारते रहो, है ना? हाँ, तो अब शांति से कथा श्रवण करो। अब पाछू आथे ते मन पाछू बैठी, पाछू आके आघू में जगह खोजबे, त काकर ऊपर बैठ जाबे? तमाशा है नी? ये कराबे तो टेंशन होही, काबर वो जगह बुक है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो अब जहाँ हो तहाँ चे बैठो भैया, काबर छोटे जगह है, और जैसे व्यवस्था बनत है वहीं बैठ के कथा सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बैठो। मल बैठारो। हाँ, बैठ जाओ ना। अब इतनी हलचल मत हो, कथा चलन दे, अही ते मन अपन व्यवस्था बना के बैठ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम, ये हाथ ऐसे, ये चपकना नहीं, होंठ चटके तेल उलाना है, है नी? हाँ, अब ताली बजाना है, तब कथा मानना नहीं, जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। भजन वो मोबाइल वोबाइल बंद करो। मोबाइल ले चपक कहा, वो तरी दहा ले से देखत मतलब समझ जो वैसे करत हो। ओकर अउ कोई काम नहीं। कथा सुने ला कम से कम मोबाइल बंद करो। वो यूट्यूब चलत हे ना, वो सबके मोबाइल में डालही, वो ठेका ले हो। कैसे? त अभी कम से कम, हाँ, संहत देखत हो त कम से कम मोबाइल ला छोड़ो एक कनी। अब जे देखत देखूं तरी रहा रहिसे ना, अब खड़े कर वहू में। हाँ, अब अतका झन में नर्वस होना हे ते मन, ओला धरे रहा। हाँ, वो मुड़ी ल गड़ियाइस मतलब मैं समझ जाऊं, ये मैसेज करत हे। किसे? हाँ, तो फिर मोबाइल बंद करो, कथा श्रवण करो। एक तो समय ज्यादा हो गए हे, अउ जिहाँ जाबे तिहाँ वो शंकरे जी वाला चलत हे अभी। इहिंचो हुई हे का? अउ दूसरा कथा बोलवाओ नहीं यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वही चलाबो। अब ले ठीक हे, अब कथा तो कतको बार बोलबे तब ले नावा चो। जतका सुनबे भगवान के ई खासियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा बोलत हन जब ले यूट्यूब में वो शिव विवाह डला हे, त जहाँ भी जात हन शिव विवाह, हाँ, कई जगह कल मैं कैंसिल करके दूसरा बोल देथों, जा, उच उच ला बोलवाथों यार। लेकिन कथा नावा हे, जब भी सुनबे, हे ना, दूसरा बात ल तेहा सुनबे नहीं, तस कटा जाथे। कतको फिल्म ला देखबे एक बार, त दूसरा बार नहीं देखस। किसे? लेकिन भगवान के कथा अइसे हे, एक बार का हजार बार, लाख बार सुनबे नहीं, तब ले वो नया चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। ये दिल थोड़ा बढ़ाना, ये चर के रही तब मैं बाढ़थों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुबाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुआना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुआना। ये हाथ ऐसे स्वर्ग जाना हे हमन। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे जे जगह राम कथा होथे, वो करा जम्मो देवी देवता के निवास। हाँ, ये तीर्थ स्थान के निवास हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान के चरण कमल में वंदना करना हे, भगवान के आराधना करना हे, हाथ ऊपर हो, ये कर्म उठ जाए, तब जीवन में आनंद हे। स्वर्ग जाए के रद्दा हे, जैसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तैसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवालोक में, देवालोक में इंद्र राज करथे। इंद्र राज करथे। सची मैया, जय हो। सची मैया राज करे भैया। राज करे भैया। के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। इंद्र ह पद हे, पद। एके झन इंद्र ह राज नइ करे। कइसे? जइसे कोई नेता ल जिताथन त 5 साल बर बुकिंग हे, 5 साल के बाद वो अब फेर चुनाव होही, दूसरा बइठ सकही। तइसने इंद्र ह घलो पद हे, एके झन इंद्र ह राज नइ करे। हाँ, 100 इंद्र पद से निष्कासित हो जाथे ना, तब ब्रह्मा जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 100 ब्रह्मा राज करके बीत जाथे, त शंकर जी के एक दिन होथे। हाँ, अउ शंकर जी के चुनाव नइ होय ददा, जे ओकर चुनाव करही ते मरही। कइसे? उही त महाकाल हे, दुनिया आखिरी ओहा, उही हाई कोर्ट हे, समझ जा। ये दुनिया में जतको देवता हे तेला ते पार करके चल देबे, लेकिन महाकाल कर चल दे नहीं, त तुरत दान महापुन उद्दे फैसला करथे वो। काबर संहार करता ठेका ले हे वो। हाँ, ब्रह्मा जी पैदा करे हे, है नहीं, पैदा करे हे तेला कइसे मारही वो? विष्णु जी पालन पोषण करथे, अउ पालन पोषण करे हे, अपने पोसे हे तेला कइसे मारबे? कइसे? अउ शंकर जी टेंडर भरे हे ददा, मर्डर करे के। कइसे? ये दुनिया में जतका धर्म करथे नी, तेकर काल के रूप में आथे कोन? महाकाल, भोलेनाथ महाराज। ओकर कर सोहबती नइ रहय, ते लइका हो, ते पिचका हो, चल। अब दुनिया में धर्म करबे त बाँचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ओकर प्रिय चेला रिहिसे, तेकर असन बर तो खड़े नइ होय, त हमर असन बर होही वो। कइसे? उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंचि पूजेउँ बहु भांति। शिव जी अनेक प्रकार के पूजा करिस हे, तेकर बर तो वो खड़े नइ होइस, राम के विरोधी बन गे ते, त हमन राम के विरोधी बनबो, बाँचबे? कइसे? तो भगवान के आराधना करते रहो, सतमार्ग में चलते रहो, तब शिव जी कृपा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक बात अउ बता देथों, आजकल शिव भक्ति बढ़ गे। कब ले? वो कोरोना हे तब ले। है नी? काल ले कोन बचा सकथे? महाकाल। अउ जब ले कोरोना आहे नहीं, पशुपतिनाथ शुरू हो गे। मुड़ी ला डोलाव, पथरा हो, नी जाथो मंदिर में। जे कभू मंदिर में नी जात हो आप, मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बाँचे हे ते, हव। जीव डर कोन ला नहीं, है नी? तो भगवान कर आराधना, उला बीमारी चाही तब करबो, ऐसे बात नहीं है। अरे सुख में हो या दुख में हो, भगवान के आराधना करना जरूरी है। एकरे सेती हमर तन ल उत्तम बताए गे। काबर? हमन यज्ञ हवन कर सकथन, भागवत कर सकथन, कीर्तन रामायण करवा सकथन, मंदिर देवाला में पूजा कर सकथन, अउ दूसरा जीव ल अइसने सुलभ हे? नहीं है। कइसे? कुकुर मन करवाथे यज्ञ, धुन गरवा मन खेड़का डार में एको ठन कीर्तन करवा हे कथू, ओमन ल सुखे प्राप्त नहीं है। कइसे? कइसने में तरथे ओमन, अइसने माहौल चलत हे, भगवत कथा चलत ते में आके एको कनी झलो कोहा रेंग दिस नहीं। हाँ, वो जगह में आगे, त ओतकीच में तर गे, वो राम कहाय चाहे झन कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़े भाग हमन ला बताए गे हे कि हमन बड़े-बड़े अनुष्ठान करथन, बड़े-बड़े यज्ञ, भागवत, कीर्तन, रामायण करथन, मंदिर देवाला के दर्शन करथन, तीर्थ स्थान जाथन, एकरे सेती एकर महत्व हे जी। अउ दूसरा देवता मन अइसन नइ कर सके। देवलोक में कहाँ के देवता मन काकर कोन पूजा करही, वो तो अपने अपन में मरत हे। त हमन एक दूसरे के सम्मान करत हन, बड़े के प्रणाम करत हन। कइसे? एकर सेती हमर भाग ल सहराए के लइक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो इंद्र देवलोक में राज करत हे। सची माता रानी, सची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी, तीन कोरी। आजकल एक झन ले दू झन होथे, फांसी हो जाथे आदमी। काय अइसे यार कथे, टूरी तो हे या। टूरा होई त कई ठन फटाका, टूरी होके सुरसुरी नी जलाय। कहाँ जात हो तुमन? कहाँ जाहू कथे? तुही मन ठेका ले हो, लइका ल धरे के, ओकर दई ल नी देव। ये सब बहाना हे, सुतबो कही। अंधियार होथे तहन लइका ह, यानी चिरई चिरगुर खोंधरा खोजथे तो दूसरा कर रही हो गे। अंधियार होइस मतलब महतारी कर रही, दिन भर भले राख ले, रात को ओकर दईच कर रही हो। हाँ, उसने सपोर्ट कर रखो, दूसरा टेंशन झन दे, तहू दे, काकर लइका हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक कनी होई तहन वो उठी, मम्मी कर जाबो न कही त, ते कइसे करबे, टेंशन होई नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दक्ष प्रजापति जी 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, शंकर जी बर शादी हो गे, ओकर बाद रति, काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। हमन एके झन के फेयर लवली मरत हन। एक नारी के फरमाइश पूरा नइ कर सकत, अउ 27 झन छोकरी राखे, वो चंदा ए दतकी बड़े ते। नानमुन पावर नइ हे ओकर। कइसे? 27 नक्षत्र कथन ना, ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा के घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँची तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाँची तेला पितर देवता ला। हमन पितर देवता ला का देथन? जादा जादा बरा रोटी, वहू ल टोर टुरा के छित रे। कहाँ कहाँ पितर पाख आहे कहे। हमन एक दिन के पितर ल नइ मान सकन, वो अपन कन्या ल दान कर दिस, नानमुन बात हे। कइसे? तब इतिहास में ओकर नाम अमर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। सबले बड़े बेटी शिव जी बर शादी होगे सती, रति काम देवता बर, अउ शची हा देवलोक के रानी बने हे। देवता मन ल भगवान अमृत पिया दिस। नानमुन कृपा करिस गा भगवान ह, अमर बना दिस, मरे जिए चकल्लस ले छोड़ा दिस ओमन ला। मरो नहीं देवता मन, चलो अमृत ल पियो। अउ अमृत ल पिया दिस, ओतका पन उपकार कर दिस। कइसे? तब भजन ल नइ करतिन गा देवता मन, तब भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो झन मई लोगन के नाचा देखे म झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार परथे। हाँ, ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नइ करही, दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो च नइ ले त कई झन पीथे, काते अपन घरवाली ठेंसथे ओमन। अब कोनो ल झगरा करे बर नइ मिलत हे त कइसे करही बेचारा? दूसरा के टेंशन ल घर में उतारथे। सही नहीं? कइसे हो गया? कते कते धाले आए दो कहा। मारत हे या कते, हाँ? वो तो नाचा देख के आ, ओकर प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये डांसर हे देवलोक के। काम देवता जोकर, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू हे ढोलक तबला वाला। अउ नाचा पार्टी चलत हे उहाँ गा। तब नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे, मोजरा दे लग गे गा। एक झन डांसर ल मोजरा दिस नहीं, दूसरा घुसिया गे। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, 100 रुपया के नाम। हाँ, 51 रुपया। हाँ, हैप्पी सिंह के तरफ से 51 रुपया, चिरंजीवी के नाम से 51 रुपया अउ सिद्धार्थ के नाम से 51 रुपया द्रव्य दान अर्पण। अब बोहनी करत हे का बेचारा मन, हे नी? अउ 201 रुपया आहे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन डांसर ल मोंजरा मिलिस नहीं, दूसरा डांसर हिचका मर गे, तिहीच मोंजरा पाबे दुख ही कही। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करत हे, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, ए तो मत फेर उघार। ये तिल देखना वो, घूंघट खोलत हे, अंते ल देखथस। कइसे? कथा म ध्यान रहा, अंते मत देखो। समझ नहीं आय, का किहिस या, ओकरे बर बइठे हस। कथा म ध्यान रहा, अंते नहीं, एक कनी चूक गे तो कथा समझ नहीं आय, हे नी? वो सीरियल वाइज सुनबे तब कथा आनंद आथे। सुंदर मुंह ढांके हे, अब मुंह ढांके हे तेका कनी टांगे लग गे अइसे, हे नी? हाँ? घूंघट के पट खोल रे तुमको पिया मिलेंगे। फेर तोपत हे, फेर उघारा, तोला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे म समय बिताइन। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करे लग गे ब्रह्मा के गा। तब अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे। तपस्या म लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। आराधना करे लगे ब्रह्मदेव के, तारकासुर नाम के राक्षस रहा। प्रकट होगे ब्रह्मदेव, मांग वरदान बेटा, जो मांग सो वर दूं। ब्रह्मा कथे, है नी, मांग वरदान। तारकासुर कहे लगे, महाराज, जब मोला अतका तपस्या करे हो तो मोला एके वरदान दे। कइसे? का वरदान? कथे, मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरों झन महाराज, अइसने वरदान दे मोला। अइसे किहिस नहीं, ब्रह्मा हंसे लग गे, रे लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे, है नी? त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं का? कथे, तोर ददा बबा मर गे, ते ह काला बांचबे? अइसे बड़े बड़े मर गे, ते बांचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं का? कथे, हव, तोर ददा बबा मर गे, ते ह काला बांचबे? त एक वरदान दे महाराज। कइसे? मोला मरना हे ना? कथे, हव बेटा, विधान हे। अब मृत्यु लोक इहां जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक वरदान दे महाराज। कइसे? मैं मरों झन। हव। अब मरों ना, त काकर बेटा के हाथ में? शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। जे दुनिया ल बनाए हे, तेकर ले जादा दिमाग वाला थोरे होबे ते हा। कइसे? वो दुनिया के रचना करे हे, तोला जनम दे हे, त ओकर ले जादा दिमाग वाला हो जाबे का? राक्षस मन उसने सोचे, हिरण्यकश्यप वरदान मांगे रहिसे, मैं धरती मरों, न आकाश, न भीतरी में, न बहिर में, न हाथ में, न हथियार में, न मइनसे, न देवता, न जानवर कहाथे। तब वो ब्रह्मा के दिमाग ल पाही गा, चार ठन मुड़ी वाला के आशीर्वाद दे दिस, जा ले। हाँ, काकरो हाथ में झन मर, उसने नी रही तेकर हाथ में त मरबे। कइसे? हाँ, नरसिंह प्रगट होगे, अतका बघवा, अतका मइनसे कहा चाहे देवता। अइ नहीं हो, टाप ले धरिस त कते कर डेरोठी करा। अउ कामे गोद में, हिरण्यकश्यप कथे वा, मैं तो वरदान पाए हों गा। कहाँ मरहूँ कहाथे, है नी? हाँ, मैं तो वरदान पाए हों, मरों नहीं मैं। हाँ, नी मरा, कथे हाँ, त का वरदान पाए हे? न धरती मरों न आकाश में। पहला वरदान हे, त अभी तोला कामे धरे हों, ते तो कोरा म धरे, हाँ, कोरा म झन मरों केहे हस। नी केहे हों, हाँ, एक वरदान cancel। है नी? दूसरा वरदान का मांगे हस रे? कथे भीतरी मरों न बहिर में, त तोला कते कर धरे हों, ते तो डेरोठी म धरे, त डेरोठी भीतरी धुन बहिर। ये तो बीच हे, हाँ। दूसरा वरदान cancel। कइसे? चौखट ला घर के सिंह दरवाजा हे, तेकर ला ओ पार ल बहिर कबे, ए पार ल भीतरी कबे जी। कइसे? बहिर में कोनो खड़े होके कहीं काम ल करबे त, "अरे अंदर तो आ," अइसे कथन। कइसे? अउ झगरा होथे त वो बहिर वाला कथे, "घर ले बहिर निकल।" कइसे?